हंव माँ, ते मोर लइका ल होते साठ मुरकेट के मार देबे दाई। डोकरी रो डारिस, बेटी, हाँ, मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हंव। वो दुखही मन मोर पेट में छुरी टेका दिन रे, नहीं कते तो मोला मार देतिन, अउ दूसरा सुइन करा वो लइका ल मरवा देतिन बेटी। तोर लइका के प्राण ल बचाए बर मैं झूठ बोलेंव, मोर मन में कपट नहीं हे बेटी। मैं तोला बचन देत हों रे, तोर जचकी ल मैं करवाहूं अउ तोर लइका ला सही सलामत तोला सौंपहूं। सही कथस दाई? कथे, भगवान के कसम हे बेटी, मोर मन में पाप नहीं हे। अइसे कहिके किहिस नहीं, तब तो कमलावती आंसू पोंछिस। हाँ, अउ उठिस तब डोकरी कथे, बेटी, कइसे? उ दे रहे तेला अउ दे दाई, हम कहीं डार दे होही, कहीं ठिकाना नहीं पाएन। अई काजू किशमिश ला कथस दाई? कथे, हाँ, हम कहीं डार दे होही, जहर महुरा कहीं खाएन त सवाद नहीं पाही। त इहिंचे रह ना दाई, मैं त एके झन रथों, मोर संग रबे ते। नहीं रहंव बेटी, राजा का राज रांड़ी कुकरी, हाँ, कुकरी छेमरी जाए लाग। ले खाहूं, आराम करहूं, सांझ ले जाहूं कहिस। हाँ, भोजन पानी बनइस डोकरी, हाँ, पेट भर खाइस, नींद भर सुतिस, हाँ, संझा होइस तब वो घोड़ा रहय गा। भैया कहा, भैया, पीछे हो, फर, फर। टिकान वाला घोड़ा वो, सुकुरदुम हो जाथे। टिकान में आहे ते घोड़ा, ओला भैया कहा बिचारा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, जा, सुइन दाई ल अमरा के आबे, रद्दा ल देखे रबे, कहीं दर्द उपक जही तिही जाबे। कथे, हाँ, घोड़ा चले लगे, आघू आघू डोकरी, पाछू पाछू घोड़ा। देख डारिस गा, त पशु पक्षी मन एक घांव रद्दा ल देखथे नी, ओला भुलाय नी। हाँ, ये मइनसे अतका पढ़े तब ले बेकूफ हन। डामर रोड बने हे, हे नी? यहाँ ले खरहोरा जाना हे, हे नी? त वो डामर रोड में लिखाय हे, 5 किलोमीटर खरहोरा जाव कहि। त वो करही अउ पूछथे, कते डहर खरहोरा? तोर आँखी फूट गे, डामर रोड में जा, वो किलोमीटर लिखाय हे। कइसे? अउ चिरई मन बर लिखाय हे, आकाश में उड़थे ओमन। ये जंगल, वो जंगल चल दिही। कइसे? अउ जंगल में कतको उसने पेड़ हे, साजा रूख में ओकर खोर्रा हे, त जंगल में कतको साजा रूख। कइसे? त भुलातिस नहीं वो। वो चिरई उड़ात जात रही, उहीच में वापस आ जाय। त हमर दिमाग जादा हे, चिरई के दिमाग जादा हे, कथों। क्या बात है सर, क्या बात है सर। न वो किलोमीटर लगे हे, न रोड बने हे, अइसने अज्ञात में उड़ात जाथे, अउ अज्ञात में उड़ात आथे, अउ अपने खोंधरा म आके बइठही वो बिचारा। त कतका दिमाग दे हे भगवान, सब ला अलग-अलग पावर दे हे जी, तब सब जीव भगवान के नाम गात हे। तब तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया। ये बात हे। डोकरी छोड़ के आगे घोड़ा, समय बीतिस त दर्द उपक गे गा, हे नी? अउ दर्द उपकिस हे, तब तो घोड़ा समझ गे, दौड़े लग गे। सुइन दाई ल बला के लानिस, जेकर गर्भवती हो ना, त भागवत कथा श्रवण करो, भगवान के बाल रूप ला देख, मंदिर देवाला जा, त ओमे भक्ति के संचार होथे, वो लइका रही तहू संस्कार पड़ही, हैं? त आजकल कहाँ पाबे? गर्भवती आथे ते मन कथा वथा सुने नइ आय। अच्छा नहीं, कथा सुन, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हम कते कर ओकर जाय रे, वो बइठे नइ सकन। वो टीवी भले देखही, आ बच्चा, हाँ, ओला देख, तोरा तुरा ढिसही उसने। कइसे? इही तो कारण हे, दाई ददा लातियात हे, तेकर कारण का हे? भई ते संस्कार ला बिगाड़ डारे। वो लइका बचपन ले नइ सुधरी, ते जवानी में सुधरही? नइ सुधरे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कभी भी, चाहे जन्म संस्कार हो, चाहे विवाह हो, चाहे मरनी हरनी हो, ये तीनों संस्कार बड़े हिंदू धर्म में। तो ये में गफलत काम नइ करना चाहिए। कइसे? तोरे लइका के संस्कार हे अउ तिही चमकाय हे। हैं? त वो लइका बड़े होही तब संस्कार तो उही दिन पड़त हे का? ओकरे बर तो कथा का आयोजन करथे। छट्ठी म काबर कथा करे से का कोई जरूरी हे का? त करवाथे काबर? कि वो लइका संस्कार पर, ओकर जीवन में भक्तिमय जीवन के, हाँ, प्रसारण हो। एकर से, अउ दाई ददा, कई झन तो लोड हो जाथे। वो छट्ठी हो गे, भट्टी फेल हे ददा वो दिन। हे नहीं, कई झन अइसने घलो हे, त अइसन नहीं होना चाहिए। कम से कम अपन जीवन बर मोह नहीं हे, त लइका बर तो प्रेम कर। हे नहीं, मोर लइका झन बिगड़े कहिके हर झन ला प्रेम हे का, चाहे वो दुश्मन क्यों ना हो। अपन लइका बर तो सब ला प्रेम हे का, तब तोर बर प्रेम नहीं हे त नहीं, अपन लइका बर तो प्रेम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाव, जीवन में लइका उजागर हो, प्रकाशवान हो, एकर बर कथा श्रवण किए जाथे। कमलावती पैदा करिस लइका जोरदार का गोरा नारा, हे नी? मन आनंद होगे, लइका ला भगवान शिव जी के चरण में सुता दिस, आँखी मूंदों मैं लइका बनाहूँ। आँखी मूंदो नो, नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 दमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे लइका। जोरदार, गोरा नारा लइका। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नइ हे लइका? ओला पूछत, रथे कि नइ रहय यार? सबो घर तो लोग लइका हे। त पैदा होथे दांत रथे का? नइ हे ना? अउ दांत नइ रहय, दूध के व्यवस्था। सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परही। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा, जोरदार गोरा नारा लइका। लइका ला शंकर जी के दरबार में सुता दिस, हे नी? वेद पुराण, वो तो पढ़े लिखे कन्या, खोलिस गा। हाँ, देखिस त वो दिव्य अवतार हे। पहिली जनम में बुध देवता चंद्रमा के बेटा बने रिहिस। दूसरा जनम में अभिमन्यु सुभद्रा अउ अर्जुन के बेटा बने रिहिस। अउ तीसरा जनम में, हे नी, विक्रम चंद राजा अउ कमलावती गर्भ से जनम ले हे, उही लइका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाम का रही? हाँ, कहे लग गे, वेद पुराण देखिस दिन तिथि, तब तो लइका के नाम, एकर नाम कमल नारायण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कमल नारायण कोन ला कथे? कमल नयन भगवान नारायण। कइसे? कमल नारायण नाम पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम पड़ गे कमल नारायण, खुश होगे। सुइन डोकरी कहे लगे, बेटी, एकर छट्ठी वट्ठी मत मना, एकर प्राण संकट में हे, त ते कइसे करबे दाई? कथे, अइस अउ गिस कहि कहि दूहूं मैं, भले नाती जियत रही, जान डारही त मर जाहूं, त मर जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कमलावती के बेटा के नाम कमल नारायण होगे, पल्ला म सुता दे हे। हाँ, घोड़ा ल बागन ल धरा दे, तोर भांचा हे भइया, कइसे हो, फर फर करे। घोड़ा ह ओला झुलना झुलात हे, झूलो ललना, झूला झूलो ललना। कमल नारायण नाम पड़ गे डोकरी। हाँ, रोज आय सेंके चुपरे, बन जाय, समय बीते लगे कमल नारायण आठे पाठे बाढ़त हे। ये ती बड़े रानी अउ मंझली रानी दर्द होइस गा। सुइन डोकरी बलाय ल गिन, चल न सुइन दई, रानी दई मन बलात हे, कथे रहा दुखही, चाहा वाहा पियन दे। त उंहचे नइ पीबे वो, कथे उहां काला पीबे? ये दई ये ददा कहत रही, तिहां चाहा पीबे? अइसे किहिस गा। ये तो डोकरी, हाँ, वह छुरी टेकाय रहा। चाहा वाहा पीस आराम से गिस, अब गिस हे त एमन दर्द भोगत कथे, डोरी ल बांधो चलो। हाँ, डोरी ल बांध, हाँ, चलो एला धरो रेंगो। नी सकन कथे, चाय चाय दे दिस गा डोकरी, दोनों रानी, चल धरो रेंग। अइसे किहिस गा। नी सकन कथे, चल, चाय चाय दिस नहीं। दासी मन रहय ते मन कथे, डोकरी बदला चुकात हे भइया। एकर पेट में छुरी टेकाय रिहिस, आज अवसर मिले, चढ़ात कर दिस गा वो, चल, मरे जिए के जुआन तमाशा करहू कहे। एमन तो दूसरा के लइका ल मारे बर सोचे हे, ते ओकर प्रसव बने थोरे ही ददा। दर्द होइस, अउ दर्द होइस, दाबे करिस लइका मन ना, ते मन सुंदर नी होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में कपट राखे हा, गर्भवती हा, तोर बालक हे तइसने तो ओकरो बालक हे का? अउ लइका ल होते साथ मुरकेट देबे कहत हा, त ओ मन में कुटिलता आगे ना, त ओ संस्कार हा लइका ऊपर परथे। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे, त लइका बने होही वो? कइसे? हमर लइका बने, तोरे में ठिकाना नइ हे, काला बने रही लइका। हे नी, ददा दरवा ह त लइका घलोक दरवा रही। कइसे? हाँ, माता मन चोट्टी हे ते टूरी घलोक चोट्टी होही। एक बात अउ बता देथों मैं, लड़की देखे ल जात हो ना, लड़की देखे ला, त लड़की ल झन देख, त कोन ला देख? ओकर दई देख। मैं सही बात बतात हों मैं। समझ रहे हो? बोरहा मत रह देते। लड़की देखे ल जात हस नी, त लड़की ल झन देख ददा, ओकर दई के आचरण ल देख, तहन समझ आथे। काबर? वो जइसने आचरण के तइसने वहू रही। दई ह कोन? अइसने नी, कोहमो कोहमो, त समझ जाओ, ओकर टूरी घलो एको कनी उतरे होही। वहू कोहमो कोहमो करही ददा। त जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। त माता पिता मन आचरण ल बने बना, अउ बनाबे त लइका घलोक सीखथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन में सुखी जीवन जीना हे ना, तो आचरण ल बनाना पड़ही, कर्म ल बनाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हव, कोई चीज में आसक्त मत हो। त माता मन ला त आजकल श्रृंगार प्रिय हे, हर हफ्ता शॉपिंग। हव, कहाँचो जाना हे त नवा लुगरा। एक पेटी संदूक भरे हे लुगरा, काकरो कर कमी नहीं हे, मैं बतात हों, चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, भगवान अतका दया करे हे, तो पेटी पेटी लुगरा सब घर हो, तब ले ओकर जी नी जुड़ाय, चल पहिरबो, वो एक घाव पहिरी तहन भर देथे गा। हे नी, नावा लुगरा हर हफ्ता, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। आजकल यह स्वभाव चलत हे, तब तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा। ये बात हे, ये दोनों लइका पैदा होइन ना, त कुरूप होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं रहा राजा पुत्र आगे, खुश से बड्डी देवता ल बलाई, कथे नामकरण संस्कार महाराज। कइसे? देखिस गा विचार करके, आशावती बेटा के विचार करके देखिस, हे नी? त ओकर अक्षर सु अक्षर से निकलिस, सु अक्षर। कांसावती के बेटा ल विचार करके देखिस, त ओकर नामकरण के अक्षर ह दु अक्षर से। कइसे? एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कमलावती के बेटा के नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए आठे पाठे कमल नारायण बाढ़त हे, यहू मन बाढ़त हे। राजा के बेटा के गुरुजी मन मारे नहीं। हाँ, उही मन ला कैप्टन बना दिस, पाट गधा। सावधान कहे त अपने मन विश्राम रहा। हे नी? विश्राम कहे सावधान रहा। अइसे, अउ कैप्टन बने, राजा के बेटा हे, कइसे करबे? अउ कमलावती अपने माता पिता गुरु बन के ओला पढ़ात हे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। हाँ, का नाम लिखा हे? हाँ, अउ आबे हे। हाँ, मोरो गिरही के ला बनाहूं त तो हाँसथो। इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। लान, लान बाँचा तो ददा ल कोलिहा ले ले। लान मढ़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। उही समय में कुंभ के मेला होइस, उज्जैन में कुंभ के मेला होथे 12 वर्ष में। कुंभ मेला में बड़े-बड़े संत महात्मा मन आए हे, त उही नजर बाग डहर ले सब कुंभ मेला जात रहय। त ये सुकुल साय, दुकुल साय, हमू मन जाबो माँ, त जा न बेटा, का कमी हे, हे नी? घोड़ा मन में गोदरी असन लदक दिन, काजू किशमिश भर दिन, अउ बइठे सुकुल साय, दुकुल साय। हाँ, खड़ पीछ खा। हे नी, अब का कर घोड़ा हे, त बने घोड़ा नी धरतिन का, त डोकरा डोकरा घोड़ा ल धरे। तब, हे नी, घोड़ा मन चले जात हे, सब जनता पाछू में हे, कोनो ला आगू बढ़न नी दे, मन राजा न कहे, कोनो आगू रेंगे ल धरे, फड़ाक ले कोर्रा मार दे, चल पाछू में, हमर राजा न हमर ले अगवाबे, अइसे कहे गा, सब झन पछतात हे, कहाँ कहाँ इकरे मन बर, हे नी, हमन तपनी तपत दो कहाँ मन ह कहा, इमन राजा हे, एकर ददा बने रही दई, ए मन कइसे होगे ते? हमन जल्दी आबो कहाथन, हाँ, ते मन हमन ला अगवान नी दे, अउ दौड़ाती नी हे घोड़ा ला, त डोकरा घोड़ा हे, खटपट खिड़पीच करत जात, अउ बइठे हे दोनों झन, अउ कोई ला अगवान नी दे, उ नजर बाग डहर ले गिस, ओला कमल नारायण देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल नारायण कथे, माँ, ये सब जात के मन कहाँ जात हे? कथे, कुंभ मेला जात हे बेटा। महूँ जाहूँ माँ। कथे, ते कहाँ जाबे रे? ते गाँव नी घूमे हस, ते कुंभ मेला में घूमे सकबे? अई माँ जाबो, अई कहिके लइका मन के हठ तो, जाबो, अई वो। तब तो घोड़ा ल कथे, भइया, ते तोर भांचा ल घुमा के लान डारबे? कथे, हव दीदी, कहिके खड़े होगे घोड़ा। चिहों फर, फर, फर। हे नी, देख, मैं ते घुमा के लानबे ला। कथे, हव दीदी, किहिस मुड़ी ल हलइस घोड़ा। तब तो ममा भांचा ले जात हस बेटा, लेकिन दिन बुड़े के पहिली आ जाबे। कथे, हव, वो तो ममा भांचा के जोड़ी, एकरो जवानी अवस्था, कमल नारायण के घलोक जवानी अवस्था हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठिन घोड़ा म, दोनों चले लग गे ददा। मोर पड़ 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 घोड़ा। पहुंचिस गांव मन देखिन गा, ओ तो फुंडा फुंडा गाल, गोरा नारा। हाँ, उही राजा असन दिखत रहे गा। हाँ, अब पहुंचिस गांव मन देखिन, अई, ये कहाँ के राजकुमार हे दई? एला कभू नी देखे हन। वो घर ले नी निकले हे, तेला काला देख देते। ओकरे गांव के राजा हे, लेकिन नी जाने। गांव मन खुश हो गे, ये कहाँ के राजकुमार? कमल नारायण कथे, दाई हो, तुमन तो अब्बड़ समय के निकले हो, अतका जुवार ले तो वापस हो जाते। अब कइसे, का बतान बाबा, हमर गांव के राजा मन आघू में हे, वो सुकुल साय अउ दुकुल साय। अउ कोनो ला अगवान नी दे, जे अगवाथे तेला पड़ाक ले मारथे कोर्रा में। अइसे किहिस गा। कमल नारायण कथे, "ममा, हमन ला दिन बुड़े के पहिली बताय हे, बलाय हे माता मन, हे नी? अउ नी जाबो, नी जाबो त फेर हमन माँ गारी दिही। अब कइसे करन? इंकर पीछू जाबो त जाते जात दिन बुड़ जाही, कइसे करबो?" अइसे किहिस नहीं। तब तो कथे, "एक काम कर, रुक जा, एमन ला रेंगन दे, अच्छा दौड़बे पाछू डहर ले, मुड़ी डहर ले कुदाबे उंकर," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले उधार दे दे। कइसे करबे, पार्सल करे लागथे गा, हे नी? हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। सुकुल साय, सुकुल साय घोड़ा म बइठे हे ना, पाछू डहर ले दौड़ाइस अउ कूदिस गा, उंकर सर बर ले कूद के उतर गे ओ पार। एला देखिस दुकुल साय, दुकुल साय कहे लगे, "रे, कोन रे? हमर मुड़ी डहर ले कुदात लेगत घोड़ा ला। धर रे, मार रे।" अइसे कहि बोलिन गा। कमल नारायण कथे, "तुमन ला लागिस हे का?" कइसे? भई, घोड़ा म बइठे हो त दौड़ाते हो, कोनो ल परेशान करे बर तुमन जात हो, रद्दा रोक दे हो। अउ तोला लागे बता, हम ऊपर डहर ले कुदाए हन। अरे, हमर राजा न हमर से जबान लगता, "मार रे दुकुल साय, धर रे सुकुल साय," कहा। कमल नारायण काकरो कड़ा बचान सुने नइ हे, उतर गे कमल नारायण गा। हाँ, अब ले रहा कहिके। मार रे कहि त मारत रहे कोर्रा म। धरिस रब ले, ओकरो हाथ ला धरिस, अउ दोनों झन ला तीर के उतार दिस घोड़ा ले, अउ दोनों झन के हाथ ला एके ठन हाथ में धरिस, अउ चांय चांय बरसाइस गा। एला दोनों झन, वो तो रोसलगहा थपड़ा ए, अइसे धरिन एमा। हाँ, अउ कमल नारायण कथे, "चल ममा," कहि बइठिन अउ चलते चल। गाँव के मन बरसे रहा, तेला देखे रहा। गाँव के मन कथे, "उधर घुच।" अब बनिस पान प्रसाद मिलिस कि ओतका जुवार ले दोकहा जेला पाव तेला मारो कि राजा चो जेला पाहू तेला मारहू। अभी पान प्रसाद कइसे मिलिस कहि सब भकियाइन अउ अघवा गे। कमल नारायण चल दिस 24 अवतार के दर्शन, गंगा में स्नान करिस, हे नी, भगवान महाकाल के पूजा करिस, प्रसाद लिस, डोकरी बर माला मुंदी लिस अउ वापस आथे। सब नहा खोर खोर के वापस आइन। दिन बुड़े मन गिन, ओ घोड़ा ले मार परिन ततका जुवार घोड़ा म नी चघिन ओमन। आघू में एक थप्पा अइसे धर चपके हे, बागन ल धरे हे, अउ पहुंचिन दिन बुड़े, सुकुल साय, दुकुल साय। सुकुल साय, दुकुल साय कहात, "गंगा नहाबो भइया?" "हव, काला नहाबोन कि, ओ तो परे रहय, नहा डारे हो मन, अउ काला नहा, अउ काला नहाबे?" "त 24 अवतार दर्शन करबो गा?" "हव, काला करबो।" "महाकाल में जाबो गा?" "हव, काला जाबे।" "रइझूला झूलबो जी?" "नी झूलन।" अइसे किहिस गा। "नाश्ता वास्ता करबो जी?" "हव, काला करबो।" त ओमन कहींच नी करिन, केवल मार खाय बर गे रिहिन। न मेला म गिन त नहाइन नहीं, न भगवान के दर्शन नी करिन, न रइचुली झूलिन, न कहीं मजा लिन। त काबर गे हस मेला? कइसे? भगवान के दर्शन करे बर मेला जाथे, हे नी? मेला अउ मड़ई भगवान के, हाँ, निवास रथे कथे। त गा, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला। आगे गा डोकरी माला मुंदी दे दिस, प्रसाद दिस, 24 अवतार दर्शन करे माँ, नहाय हों सुंदर, महाकाल के पूजा करे हों, कथे, "शाबाश बेटा।" हाँ, अब ये मन मार खाय अउ सुसवा गे रहय गा। अई, ओकर माँ मन पूछिन, "आशावती, कांसावती, गंगा म नहाय रे?" "काला नहाबे वो? 24 अवतार दर्शन करे रे?" "नी करे।" "पूजा पाठ करे रे?" "हाँ, हाँ।" "रइचुली झूले बेटा?" "नी झूले।" "त का करे दोकहा गे रेहे ते?" "मारिस हे एक झन ह," अइसे किहिस गा। "कोन हे वो?" "एक झन रिहिस हे।" "त एक झन रिहिस त दू झन नी सके रे?" "नी सके, वो चांय चांय दे हे। अब पिरात हे कि का करे?" हाँ, ओंगन सुन लगई न, ओकर दई मन सेंकत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में राजा शिकार करे बर निकले लगे गा विक्रमचंद राजा। राजा मन शिकार के शौकीन होथे। अउ शिकार करे लगिस हे, हे नी? त कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, किरीट मुकुट, घोड़ा, शिकारी घोड़ा, बागन में मुहूँ ल, हे नी? बागन ला चाप दिस मुहूँ में, अउ रचरचात ले कनपट के जात ले बाण खींचे हे। अब एक हिरन ल मारे बर संधान करत रहय गा राजा। जंगल में गे रहय त, हव, जइसे संधान करत हे, हिरन ओती कूदे, ओती कूदे, छाय छाय। घोड़ा दौड़त हे, राजा ताने हे। हाँ, बान। तब बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अगर श्याम। ये दे, राजा मारिस जइसे बान, हिरन छाय ले कूदिस, अउ बान एक सूखा वृक्ष म टकरा के टूट गे बान ह गा, अउ टूटिस त बान छटकिस उहाँ ले, भूं कहि। ओकरे बान ह टूट के वापस लहुट गे, राजा दौड़त रहय, ओकरे आँखी म गड़ गे ददा, खच। ओकरे बान ओकरे आँखी म गड़ गे। देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा।